वतरा। 12 घंटा चुमू करो, 5 रुपया दे। पूर्ण अनलिमिटेड देतावच। हा। जता चुमेर तो लाळे चुमो, शेंबर चुमो, जता चुमेर तो वता चुमो। अनलिमिटेड चुमो। फरकच पडेनी। हा। म्हणजे शिक्षणेर फायदो केरो। सारी दन मुंडे माईती मुंडो काढ मत घेऊ रे। 5 रुपया। हवा। 5 रुपया गुत्ताच मेलो। हा। अब शेरे मारो छोरा लोको शाळाम जावच बा। अरे वा। अब जातुडा कसो जावच मालम? हा। उंदूर बॅगे माई देखेरो। अरे वा। मस्त विषय पकडन वही। हा। आचे मार पुस्तक। शाबास। शेरे मार छिचा भरू देखो। हाव। अन आपण एवढी छिचा भरू देखेरो। अरे वा। फली टप्पर, हा। बोर। हा। एखादी पाळो पाचोळा रच बा। हाव रे। म्हणजे एक पण काम येर रे। वो वही कमी न पाचोळा ज्यादा रच। हा बोडा। हा। अब शेरे मार छोरा जातुडा पण सदेर जावच। आचो सदेर आवच। हाव रे, हाव। उ छोरा जातुडा आचो मार चले जाय। अरे वा। शेरे मायरो। हाव। आचो होटो आजाय, केनी बोले केनी गच्च बाजाय। शाबास। काढ आणताणी जो पूर्ण वर बॅगे फुटे परे बॅग काढली। अरे वा। आणि एखादी खुटीन लटका दी। हा। म्हणजे दुसरे दन लाभेंच्या। हिसाबशीर, व्यवस्थितशीर। हा। वा, वा, वा। म्हणजे लाभेंच्या। वा, वा। कारण आचो माल लटका दिये। शाबास। आपण एवढी जातोळा सदेर जाय ना, आचो सदेर आहे। आहे की नाही? वो जातोळा तो असो जावच। हा। जस काय मायरो सोडन सासऱ्यान जारो हे। वा रे वा। असो रोवत, असो ढावलो करच। हाव रे। जाओ। आओ। देखे या। देख, देख। आज पेपर क्या हमारो, या देख। काय करू मालमच? हा। का की हैवात मग स्वतः घडा नेलो। वा रे वा। शाळाम जारो आतरा कटाळा आवच। हाव रे। म्हणजे काय करू मालम? हा। जातोळा सदेर आणि आतरा तो असो आवच। वा रे वा वा। असो आवच। केरी सोबत कजा करन आये जाओ। काही ना काहीतरी करिये। केरी तरी मातो फोडन आये। होटा तो असो आवच। केरी एखादी जर वाटे परे कचरी कचरा बेटर ये। अरे वा। हाटकन कचरा परे, कचरा फुचडी परे टांग दिये। हाव। एखादी बुडन गाळी दिये। अरे वा। आणि आयो जको आयो। हा। फुटे परे बॅग काढे बा। अरे वा। आणि असो बॅगेन फेकाय। ऐ। ओ, परत रे जायच्या। हा, परभाती न लाभीचे, वसो फेकस। 8 दन पतो न लागेंचे, 8 दन। चौकटे भरतीच फेकस। शेरे मा एवढी सिटी आपण खेडा में। खेडार, खेडार। अब फेक दिनो तो को फेक दिनो। अरे वा। सिटी मारे तो को लटका दच। हा, हा। हात मुंडो धोय मध्ये बाटी खालच। वा। पण हात मुंडो धोय नी बाटी खाय नी। हा, हा। जसो बॅग फेकाय न वसो वकलटी धासे बा। वा रे वा, वा, वा। म्हणजे वकलटी म्हणजे दुसरे दिन तयारी कर। दुसरे दिन तयारी करत रे। अब दुसरे दिन तयारी म्हणजे कुकाई मालम? हा। डबला डिबली येणाच नी। हा। तयारी म्हणजे कुकाई? भली कानी छोरा दुसरे दिन निंदे मत रे। अरे वा। आणि भारती जर आवाज आयो। हा। डबल रोटी वाले। शाबास। तो निंदे मत छोरा वर याडीन की। हाव। जाओ। हो। मामा आवगो। मार कालेर झोऱ्या मार डबली डबला छ जको काढ भार कस। हाव घडा। हाव। म्हणजे शिक्षणेर फायदो काय होतो कोई केरो छू? हा। मग काय केरो छू? अरे। शाळा शिको रे भाई, शाळा शिको। अरे भाई। म्हणजे काय केरो छू? हा। जन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वात केला। अरे वा वा। एक ओळी केला गो बा। केला गो। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो पिन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सामळ याडी हो। हा। ए याडी। वा। याडी सामळ। बोले धनी। बघा, ए याडी, ए याडी। आजच भणीच नी बोले धनी। सामळ काय मातो फोडलू काय तमार कन मा? फोडलं महाराज, दुसरं लक्की लेकेरो भाटाल। अरे कवडा मनक्या देखन बोल री भडा जे बी। फोडलं। आता तम आंगेर महाराजेर तरी विचार करो नी। भलोशीन महाराज होवोच नी आता मार हुड्या। तम बकम तने एका भेळीचो काय? हा। दी तीन महाराजेर पुट्टे मेले तरी सैन करे। हाव नी? बकम तने भेळीच को बा। दांडगा महाराज। हाव नी? ही काय पीछे पडो घोडाई मार। ते म्हणजे वाचतो काय? बळद कसो रच बळद? हा। बळद आडो रच। आडो, आडो। पण तास सरळ काढच। हाव रे, आडो बळद तास सरळ काढच। आतरा को हुगे देनी बळद। अरे वा, वा, वा। पण मनक्या रेन ताने आडो, आडो, आडो। हा। एन को काय समजावं? मनक्या कनाई तेडोच रस। हुबो रेन पण तेडोच। जन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वात केला बघा। अरे वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शाबास। जो पिल ते गुडगुड्याशिवाय राहणार नाही। शाबास। हाय वात काय केरो छू? का रे? वाघळा वेती मारा हुनकी याडी। नाईक साहेब नवन लगाडी। गुरु नामा। हावनी। अब आबाल महाराज केला के करन मी मुदू जायचो। वा, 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 वा। हा? हा, वा। अब म्हणजे तमेन केदरोज भी आयु। हाव रे। अतरा भजन ओटाय, तमा सारू ओटायचो। हावनी, तमा सारू। हावा। स्वतः सारू छे, तमार सारू छू। हा, स्वतः सारू ओटावनी बाबा। हावनी, बरोबर छे नी। हावनी। स्वतः सारू कसे ना, आपण का स्वतः सारू बोलेन कोनी आहे? हावनी, काहीतरी हितेर वात केणोच केणो। अब तमेन वाटरो ये। हा। छोरा वचकळ वचकळन बोलरो छ। घणो मोटो महाराज छ, तमेन वाटरो ये। अरे वा वा। पण तमेन केदू छु मा। हावनी। मग महाराज गिराज काही छे। पण आवडा तांडेन दीज हनुमान बेटे रे, देख नी। तार समोर ती। हनुमान छे जा रे भोळा। दीज हनुमान छो। हमार मित्र छो। हाव। हमार वाट देख रे छो। सोगे। हा? सोगे। बाकी रे। हनुमान सुते रे। कोनी? म का केरो छो? वा। केनी केनी वाटरे छोरा वचकळ वचकळन बोलरो छ, कूद कूदन बोलरो छ। हावनी। घणो मोटो महाराज तमेन केदू, मग महाराज गिराज काही छे। महाराज छे जाऊ। महाराज छे जाऊ। महाराज छे जाऊ। हा, हा। भीक मांग्या महाराज। ए। हा। महाराज काय आसो रच काय? होय। महाराज आसो रच? महाराज। महाराज दाढी रच, मुचे रच। अरे वा। मन दाढी छे, फाडी छे। काही छे नी, तोन काही छे। कोनी एक एक हुगरी धेर। पण मग महाराज छे। कोनी महाराज, कोनी भदरला रोजी। मग फक्त गोरमाटीरो गावण्या छू। अरे वा वा। मग फक्त गोरमाटीरो गावण्या छू। गावण्या छी। हाव। हा। गावण्याच फक्त मग। बरका बरका पिसा लेवण्या छी तू। गावण्या। ये भजनेबद्दल ईश्वर उल्हास जाधव कॉन्ट्रॅक्टर, वाई, इंदू सामती 51 रुपया, किशोर नेमीचंद चव्हाण इंदू सामती 51 रुपया, नंदू भोजू राठोड, काई जी? उडदी, इंदू सामती 21 रुपया, नेमीचंद चव्हाण इंदू सामती 21 रुपया, लक्ष्मण चव्हाण वन विभाग, हा, ये साहेब सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। बंडू राठोड इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। शाबास। म्हणजे केन अतरा जायचो की आचो माल रेंज चले जाय। अरे वा, वा, वा। अब याडी चलेगी, वोर लार लार आपण जायवाळ छा। जायवाळ छा रे। वोर लार लार। ए रेन कुणायचं? कोईच कोनी रे नाही। पल्लेरो भरोसो छेनी। केरी भरोसो छेनी। छेनी रे। का की पकेरो असो ई माया ने, ई माया आस। वा, वा। ई सेर लार लाग मेली। सेर लार लाग मेली। आणि माया सेन ले जायवाळ छा। सेन ले जायवाळ, केनी छोडेवाळ कोनी। आता कोई रेन कोनी आमेलो। होडी। कोई रेन आमेलोच काय? हा, हा। अब एखादी आता कोई छे काय? हा। कि वोन मरण छे कर। कोण छे असो? कोई ये तो हात ऊपर कर लो, जेन मरण छे। अरे वा वा। कोनी, म्हणजे हमारी एवढी दिसाणू लागी, नवीन प्राणी पैदा हेच कर। सेच करदाता नी पछ। सेच। हा। छेनच मरणच। अरे वा। पण विचार करन चाले रो। तो नाही मरणच, हमी नाही मरणच। हा। हा। मग काय केरो छु? वा, वा, वा। म्हणजे मग मनेची वात कोनी केरो। कोनी, कोनी। तर हाई वात मार दादी गिदे माई केला की गिदे माई। काई केला की रे? मार दादी आबेस तो सुती कोनी। हा, बोली। हाजी बोलेच वाळच। हा, वा। नंतर कोई कोई करे, बेटा, हा, तार दादी छ कतरी हुशार। वा, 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 वा। तमेन केतुस मग मार दादी सगदादी कोनी केरो। हा, हा। पेनारी डोकरी पेनारी। अरे वा, वा, वा। पेनारी डोकरी गीद लेवा। ल, ल। म्हणजे पेनारी डोकरी मातेवाळी येती। शाबास, मातेवाळी रो। पेनारी डोकरी मातेवाळी येती, मातेवाळी। आबेर बगर मातेरीच, मातो छेनी, पुरण नेसा धडच छ। हायनू कोनी केरो मा। आबेरेन मातो छेचा। पेनारी दादी जो को गिदे माई। केवढी देखरो तू? पण बाटी जास्त हे काय को आज? गजानन महाराज की जय। हा बा। हा। जन मार दादी गिदे माई केला की। काही रे? कतरे वेळ केतो जन्म एकदा मळे, बार बार मळे नी। वा, वा। हाई वात दादीन कळी मारी। हा बा। हाई वात दादीन कळी। कळी। जन मार दादी गिदे माई केला की। केला की रे? काय केला मालक? काय? मारे भाया रो आयो बलावा। ए, ये भजनेबद्दल नाम को। ताईबाई राठोड ये याडी सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा? वाघू राठोड इंदू सामती 11 रुपया। कमलाबाई पवार इंदू सामती पूर्ण लेलू काय? याडी आहे। 50 रुपया दिनी जो 20 रुपया लेला बेटा के। नाम बरोबर कहा क्या? इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा, इंदू साथोसाथ राजलीबाई किसन जाधव, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ सविताबाई। सावळी, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथो साथ पाणीबाई पवार, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। थांबो, थांबो, मन ले दो नी, आब थांबो नी दासे। आतरा घाई मध्ये बोलाय जो बोलाय भाडा। इंदू साथो साथ। हिसाबेती बोल इंदू। काय? हा, आदिरा कंस्ट्रक्शन वाई, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। आजी कोई रेगीच काय? पार्वतीबाई जाधव, इंदू सामती 21 रुपया, 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। विद्याबाई जाधव, मास्तरनी जाधव कसं? हा, याडी। हा, हा, ये याडी सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। दोन्ही फटफट देरी ही तो। कमलाबाई पवार, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हुए कमलाबाई काय? हाव काय? हुई कमलाबाई पवार, मार नानीच बापू। हा, हा। ये मार नानी सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथो साथ सायरीबाई, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। संतोष बंडू राठोड। हा, ये याडी पोत जमाई, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। 50 फिटाण नाक आज। यादी करे लगाड, यादी। हा, यादी करो। क फटफट के दो मन जाय दो आग। मीराबाई राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू फटने सुरुवात। वा, रे, किला बोखरन मारवा साजीच। हावनी। नाहीतर म्हणून 50 मत खपका देते इकडे। भेने केरीच हो, मुख्यमंत्री भेनेच हो। हो तो खरवाच देर बा। हा, लाडकीच हो बी। हा, बडा। हा, 1500 रुपया मिनावाळीच हो। हा। कोणी, वो लाडकी भेने के करन काही ये गो। हा, ओडी, ओडी जाणताणी बेसो। वा। कोणी म्हणतो पगे दुकरीच काय गो रे तो। पण पगे दुकरी करन मै कशन केव भडा आबा। हावनी। हा। हा, हा। केले की मार दादी। काय रे? मारे भायारो आयो बलावा। घडी एक रमुये या। सेवा भायारो आयो बलावा। हा। घडी एक रमुये या। शाबास। वो डोकरीन वात कळी बा। कळी, कळी। जणू डोकरी केलागी। हावा। म्हणजे वात कळी। वा, वा। एकदा सेवा चाली काय याडी। जायनी, जायनी। याडी जारीच रे। जायनी रे, तोन कोडो पडरोच काय? जो याडी पडेल वेगळीच काय गो? घर जारी पिसा ले नाव केरी। हा, जो याडी। मग काय केरो छू? का? जन डोकरीन कळी की डोकरी केलागी। काही? एकदम सेवा भायारो बलाव आयवाळोच। बरोबर। एकदम सेवा भाया कन जाणू लागच। हा। जती घडी एक रमुये या। हा। आनेर वळीम केलागी। काही रे? अरे भाया रे माथे पगडी। ए घडी एक रमुये या। ओ भाया रे माथे पगडी। अरे भाई वा। हो, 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 हो। ओ भाया रे माथे प पागडी। घडी एक रमुये या। वा, वा, वा। सेवा भायारो आयो बलावा। घडी एक रमुये। आजी केलागी। काही? जेता भायारो आयो बलावा। घडी एक रमुये या। ओ जेतारो आयो बलावा। घडी एक रमुये या। केलागी। हाव। काय सुंदर केलागी। अरे वा वा। जेता भायारो आयो बलावा। घडी एक रमुये या। जेता रे खांदे प सेला। घडी एक रमुये या। याडी सामकारो आयो बलावा। घडी एक रमुये या। अब डोकरी कती लायक है। हावनी। पेनारी दादी मातेवाळी मग काय केरो छू? हाव रे। काय को पोथी कोनी वाची, पुराण कोनी वाची, वेद कोनी वाची, शास्त्र कोनी वाची। हावनी रे। तरी पण गीत लिहिली गीत। उंदूर सारी मातेरो हिंद्यान रो। हावा। अरे वा वा। केलागी मार दादी। हा। हाय वा डोकरीन कळी बा। कळी, कळी। अब याडी होतं एकी जागे बरा भळोचो। अरे वा। कना भळोचो? हावनी। आव एकांदी काई सण तेवार रो। हा बा। असो काई कार्यक्रम रो। वरे वा, जना भळो छो। जन एके जागे भळो छो। वरे वा वा। होळीन भळो छो। हा बा। एकांदी वाढदिवसेन भळो छो। वरे वा। हळद लगायेर जागे भळो छो। हा। भळो छो। गोकी गाकी वाते ये जो आता काढो छो। हा बा। आ भळो छो जन वो तो मिठो दाख रो छो। वरे वा। आ वो तो डपडा पर रमो छो। हा बा। जर रमतो स्थिती मिठो दाख बोलो छो। बोलो छो, बोलो छो। आ वो तो पण सुरू जास का तमार लढाई। हा बा। हे नी। हा, हा। म्हणजे हाय वात ये माहीत छ। वरे वा। घडी एक रमूये या। हा, हा। हा। वा। आचो मुंडो आबाळ, आचो मुंडो मांडे महाराज। वरे वा। मग का केरो छू? का? हा? जना, हा? एक दन काई हो मालम बा। काई रे? मार दादी बाजे बेटेरी बा। शाबास। दादी बाजे पर बेटेरी, मार दादी एकडी दी जाणताणी म बेसगो। बेटो, बेटो। अब डोकरी जको विचार कीदी। काई कीदी रे? अब गोरमाटीर बारे में विचार कीदी। वरे वा। जन दादी जको मार दादी मन मने मने एक भजन लखन दिनीस। वा, वा, वा। डोकरी मार डोकरी दादी। हा, हावनी। वो दादी काई केलाग मालम? हा, हिंद्याने डोकरी। गोरमाटीरो लोई भारी तारा काटे, यारी सेराई गोरूरो लडका। गोरमाटीरो लोई भारी तारा काटे, यारी। हा। काय हे गोत मारो? अबे, आधे म्हणजे ती केरो छु रे। इथून येसन घालू लागत, येसन। म्हणजे येसन हाणू तो काही कचरा खिचे। गच्च बेजाव असं। केला के मार भजन? काई रे? मार दादी केला की? वा, वा, वा। गोरमाटीरो लोई भारी तडका छ। हा। याडी शेराई गोरूरो लडका छ। शाबास। पण गोरूरो लडका कना छ? कना? अब गोरूरो लडका कना छ? कना रे? वो लडकार जे उपयोग करेर छ, हा। वो आज वेळ आवगी छ। वा, वा। भजन केला गो। एक मिनिट। गोरमाटीरो लोई भारी तडका छ, याडी शेराई गोरूरो लडका। शाबास। अब अतरा दनेर गोरूरो लोई सळसळ किदो बा। हा बरे। अब अतरा दनेर गोरमाटी शांत बेटे ते। बेटे ते। पण आज वो लोईर उपयोग करे मेन वेळ आईच। अरे वा, आज ओर गरज छ। अब सोयेर गरज छ काई? हा, हा। अब कोनी सोयेर। अब जागो। अब जागेंच्या। अरे वा, वा, वा। अब जागे तो अब आरक्षण मळच। अरे वा। अब कोई कोई विचार कर रही है। हव। लार कोई कोई विचार करो की लार आरक्षण मांग रही थे, अब काई छे। हवनी। अब पण छ। छ। अब पण छ। छनी। चालू छ, आज एक जायवाळ छ। अरे वा, 8 तारीखेन भिडेर छ। भिडेर छ। हव। से गोरमाटी एकी जागे भेर छ। एकजुटेर गरज छ। आणि से गोरमाटी एकी जागे भेर छ। अरे वा। हाई वात कळेन चावच। हावनी। का केरो छु? उठो बाजारा बेजावो एक। आरक्षण सारू जान लढो चक। गोरमाटीरो लोई भारी तडका। गोरमाटीरो लोई भारी तडका। ये भजनेबद्दल खुश वेताणी गोपीचंद राठोड वाई, हा, ये बापू सामती पुरेच काय? आधे हे जाय बरं, मार कळजो लप लप करच। पुरं लिहिलं नाही। हा, हे मार दादा सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। कपडा सगटलेलं नाही बापू। हा? हा। याडी खराब रे। पुरे केलं। फोटो लाल करे। सुटलं सगटलेलं। तम होत बेटे रे तो आता घिसना के मन। हा। तार तू सभा। हमार टाइम बताय तर। मंगाईन भटा मारेन करो। हा। पण हा बात कळ री छे। बरे वा। हा। बापूर पिसा खिशेम को घालो तू? हा? पण दादा छेनी मारो। हा। खुश वेताणी दिनोच म्हणा। अरे वा। खुश वेताणी म्हणजे जीव तोडन बोले परा, जीव तोडन दे बिचारे। हा, बोली। हा। ना तर उदूर काय सोकचा काही पिसा देर के? हा, हा। छे ता। हा, हा। मग काय केलो? हा, बोली। जन तुकाराम महाराज, हा? जन अखिल भारतीय बंजारा कवी के लागे। अरे वा, वा। जन तुकाराम महाराज एक भजन लिहितो तो बा। काई रे? येर मळगोरे नंदेर नंदलाल। सासर नाही जाणो। हा? हा। कत न जाणो? सासर न जाणो। प्युअर येंडो दिसारोच ना। सासर न जाणो। ई नानक्यापणेती येंडो, तो बारक्यापणे काय भाटा गिटा लागे तर काय माथे पर? माथे भाटा लागेल महाराज। सासर नाही जाणो केरो जी। हावनी। न जाणो धोको आहे दास। हा, केरो जी। हा, ओके। हा, ये भजनेबद्दल ईश्वर उल्हास चव्हाण, कॉन्ट्रॅक्टर, ये साहेबे सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। करमवीर रवि चव्हाण, ये याडीरो पोतो। हा। कोणी? ईश्वर उल्हास जाधव, इदु सामती कॉन्ट्रॅक्टर, ये साहेबे सामती 21 रुपया। हा, करमवीर रवि चव्हाण, ये याडीरो पोतो, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। इदु साथोसाथ गौरव शंकर राठोड, इदु सामती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। अरे वा, वा, वा। केला गो? हावनी। जन तुकाराम महाराज केला गे, मळगोरे नंदेर नंदलाल। सासर नाही जाणो। सासर नाही जाणो कोणी? अरे वा, वा। मेन म्हणजे सासरवाडीन रस। हावनी। ही वात तोन मालम छे। तोन काय मालम? तारो भुंजा आहेस कोणती, तोन काय मालम सासरवाडीर मजा? म्हणजे काय गो? अच्छा, मग कोण बापू एवढं काय हो? वन मालम तर सासरवाडी मजा देते हसरोस। तोन मालम छे, मन मालम। हाव। तोन काय मालम? म्हणजे मन मालम म्हणजे तमेन केदू छु। अरे वा, केद महाराज। जन मारो बाप मार नानार घर जावच। अरे वा। जन मार नानी। हा। देख, देख, देख। या बदके नाही तर येणं पकोडा उचो करले। जर कुकडीना पकोडा ऊच करन परत मारो जमाई, मारो जमाई। अरे वा। पुरी करू, लापसी करू, हा। चुवाई करू, भजा करू। मार नानी। मार नानी। अरे वा। एकी जागे बेसेल नी। कशेन बेसी? हमें जो को ध्यान आव की काय यो मालम? हा। अब नवीन नवीन सगाई बा। अरे वा। केर रे? तार नानी? ए। केर पच? मार नानी कोणी? हा, केर हुई? केर ही। म्हणजे मग केरो तो केरो छु वात। सगाई केर हुई पच? हा, मार वात, वात केरो छु तमेन। हा। सांग मार वात। अरे वा। अब नवीन नवीन सगाई हुई। छोरार हुई, छोरीर हुई? उद्या की। पच केर हुई? छोरारी छोरी दोईरी होत नी रे। सगाई सारी तांडेवाळा हुई? केर तरी हुई? येतडू नवलेरी सगाई हुई। येतडू नवलेरी। हा। वा। येतडू नवलेरी वायार दन हेवाच। हा। पण येन कुई पण मातेम घालू लागे साहेब। अरे वा वा। हा। हा। अब नवीन नवीन सगाई म्हणजे सगाई कु काही मालम? कु हुई महाराज? शेरे मायर छोरी। अरे वा। प्युअर सिटी मायर छोरी। हा, हा। प्युअर खेडा मायरो छोरा। अरे वा, ओर सोबत सगाई। अन छोरा म्हणजे असो। हा। वरकन दिटे तो जमीनदोस्त। तार सरीको खेडा मायरो। खेडा मायरो छु देरो। हा बरे बस। वरकन जमीन जास्त येती। हा बरे। पिसा आदला मोर जास्त हात येतो। हा बा। जेती जोकडो सिटी छोरी जोकडो खेडावाळेन लाभी। लाभी, लाभी। अब लाभी जोकडो लाभी। हा बा। अब छोरी घरी मेर सिटी मायर। हा बनी। छोरा खेडा मायरो। खेडा मायरो। वाया वेगो। हा बा। वेर बादे माय काई यो मालम? काई? अब दो येतडू नवले जोकडो मांडवा पाडेन कोणी गी। हा, हा। अब आतरा घर मग कशेन जाय? वा। होई विचार किती आतरा भोळो भाटो कशेन घाल्या? हा बनी। जर मांडवा पाडेन कोणी गे? हा, हा। हा। कत गे बघो? घर मध्ये ते करन गे कोणी? अरे वा। 2-3 महिन्यार बादेम गे बा। हा। अब गे जोकोळ गे। हा। अब नवीन नवीन जमाई आयच के बरे सासू। हा बनी। सासू असो फर बा। अरे वा। आणि जळ कुकडीना पकडा उच करन चाल। हा, सारी गली गली फरत आटे मु। वो छोरा सासू। अरे वा। अब गी जोकोळ गी। हा बा। अब छोरा। हा। अब नवीन जमाई आयच के बरे ससरो। हा बनी। ससरो काहीच कोणी खाव। होडी। फक्त बायलर खाव। वा, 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 ससरो। सस्ते माई मस्त उरकाय। हा, बरोबर छे नी। अब 800 रुपया किलो री कुण खाव महाराज? हो काय? हाव। खरं वाच। बा। दुसरं काहीच कोणी खाव ससरो। ए, निरा बायलरच खाव। फक्त बायलर खाव। वा, वा, वा। अब नवीन जमाई आयच के बरे ससरो काय किदो मालम? हाव नी। 1 किलो बायलर लियाय बा। लियाय, लियाय। लाय जको लायो। हाव। वो सासू कन दे दिनो। दे दिनो। आणि वन के लागो। हाव। हेला। अरे वा। जमाई आयोच। आयोच। नवीन नवीन जमाई आयोच। अरे वा। आचो माल वंगार नाक। हाव। आचो माल सिडार नाक। शाबास। वर सोबत आचो माल मसालो दांताणी दे दिनो। हाव। अब जमाई आयच के बरे सासू पण मस्त वंगार नाकी। अरे वा वा। आचो माल सिडार नाकी। हा, सासू कन दिनो। हाव। हाव। माई नंगा सिजरोन भार पामणोन वरो ससरो बेटेरो। सासू कन कोण दिनो? ससरो दिनो। ससरो दिनो। हाव। ससरे सासू एक काय? हालो कोणी देर भा? हा। म्हणजे छोरा सासू येते नी? हा। अतरा केदो छु रे। टाइट हो कसं? उद्या परत ह्याच्यावर भडा मोठा आहे। काही करायची बचत। हा। हा। केदू जात्री बा। उद्या रोजदार चा। काई हो मालक? सवार। अब आचो माल वो नंगार सिजाड नाकी। हा। नंगार सिजाडी जको सिजाडी। अरे वा। अब जे काय ससरो येतो। हाव। उ सासू जको जे काय ससरेर बाई मनक्या येती। वा। आचो माल वन वंगार नाकी। हाव। वंगारे बादे जको बाटी खाईन बेस गे। अरे वा। आणि ससऱ्या जको पामणी एक डोळा घाल दिनी। हा। पण ससरो एक डोळा माई मस्त मोकळो येगो। हाव नी। एकी कडची माई। वा, वा, वा। पण जमाई। हा। जत्राई कडची घाल। हाव रे। तरी पामणो कोनी के। कोनी के इतनी। म्हणजे एकदम पोटाड्या जमाई भला। आकाय भुंबळाय रो। हाव नी। हा। जत्राई कडची घाल तरी पामणो कोनी के। कोनी के। म्हणजे हाय नो हात घाले जावं कोनी माई। कशेन घाले काय? से आहे तर का? काय तातो नंगा सुटावली तू मागी हात घाला। हाव। हा। अब खादे जको खादे। हा। उ ससरो बिचारो आकारे खाल दो। हाव नी। पण जमाई आकारे भार खादो बा। हा। अब कतरा काय केला, सिटी माई जामेलो छोरा। हाव नी। सिटी माई जामेलो न मस्त निवांत सोगे बा। अरे वा। सुते जको सुते। हा, हा। अब ससरे जको आरामशीर नींद लागी। वा। पण जमाईन कत नींद लागरी। कशेन लागी? रात्री 12 वाजता बायलर वळ वळ कररी भडाभड। हाव रे। बायलर माईती फोन लगा रे, हॅलो। हो। म आरी छु। फीस वडेलार लागरेच। माईतीच केरी बायलर। हा। म आरी छु। हाव। अब काढो काढो बिचारो जमाई काढो काढो दम काढो। हाव। पण काढ काढ पण कतरा दम काढे वाळो। कधी दम काढे? परभाती 3 वाजगे बा। हाव नी। परभाती 3 वाजगे न आजी डबल माईती फोन आरो, अब तो होणच फोन आये लागो। माई वकेलडी उकर जू, कुकडी उकर रे देऊ। हॅलो। हो। पाईपे कन आवी, पाईपे कन। हाव। म आरी छु। पाईप पुरुषो महाराज। हा। वा। काय हो मालम? अब काढ काढून कतरा दम काढे। अरे वा। हुई विचारे पडगो। हा। अब काय ना काय तरी मेळ करू लागत। अरे वा। अब कतरा काय केला तरी खेडा मारो छोरा। हावनी। वो सिटी मार बाथरूम आणि गिथरूम काही मालम। कशे मालम? मोकळे मेसेज चावे। हा। हाव। वा, वा। अब सिटी मा जामेलो। हाव रे। अब विचार करो, बाथरूम मेरो मारो 36 रो आकडाचा। शाबास। जर अंगबाचा विचार करो, काहीच कोनी दिसारो। हा। जर वर नजर जोकडे की पनी पड्या पडी। अरे वा। अब कतरा काय केला तरी बायला होटो करीच। हावनी। वर नजर पनी पड्या पडी, अंग पाचा काहीच कोनी दिनो, मोकळे मनेची पनी सोबत काम करली तो। अरे वा वा। अब वर आज एक प्रश्न पडो। हा। अरे पनी सोबत आवडा काम किदो छु। हाव रे। आणि पनी मेलू तो मेलू कत? कत मेलू भा? पामणो चारी वडी दिटो। अरे बारो न्यू। अब वो परभाती परभाती लईन जामेनी मार वो पामणेर नजर जोको उच पंखा पडी। हा, फॅने पडगी। हा, हा, अरे वा। अतरा तरी विचार करे तिनी। हावनी। पामणो जको डायरेक्ट पंखा पर्या पनी अडकाय बा। अरे वा। पनी अडकाय जको अडकाय, जसो पनी अडकाय वसो पामणो वतेती निकळो। अरे वा। हुच घरे निकळो। शाबास। अब निकळो जको निकळो। हावनी। 3 वाजता जको लाईट जामेनी। अरे वा। आणि परभाती 5 वाजता लाईट आई बा। आई, आई। लाईट आये रो। फॅनेर बटन चालू र। पंखा फरे रो। एकच हुयो। पनी फाटरन चारी वडीती पिळो झर्र थेगो। अरे वा। एवढी देखो तो पिळो झर्र, वोडी देखो तो पिळो झर्र। अरे वा वा। परभाती जको सासू ससर उठेन वो विचार किदे। हव। याडी आहे। हो। ई कसो जमाई निकळो ई? ई प्लास्टर कोण मारो लागो? ई पिळो झरत काय करणार को जमाई? हा। जणू काय केलं मालम ससरो? अरे वा। उ प्लंबर रचन साफ सफाई करे वाळो। हा। भंगी, भंगी। हा? भंगी। भंगी? हा? उ ससरो लोको भंगीन बोलायो। अरे वा। भंगीन बोलायो, वोन के लागो। हा। हेगे। ए। अब भंगी आयो बिचारो। अरे वा। चारी वडी देख रो। शाबास। चारी वडी देख रो। हावनी। जर ससरो केलो, हेगे तुला 2000 रुपये देतो। हे साफ करून दे म्हणे। फक्त एकदा ते साफ करून दे। अरे वा वा। जणू भंगी आंगेती विचार किदो। भंगी। अब भंगी जको आंगेती बिचारो दिटो जको दिटो, दिटो, दिटो। अरे वा। We B आंगेती केरो। हा। तुम्ही मला 2000 रुपये द्याले। मी तुम्हाला चार देतो म्हणे।